नया जनरेशन में अगर आवाज़ जेकर तो हम का पूरा ये इंडस्ट्री फैन बा आदरणीय पवन सिंह जी। मतलब नया में पवन सिंह जी नया गायकी के मामले में तो भाई माँ सरस्वती साक्षात उनके गले। नमस्कार, मैं किशन कुमार हूँ और आप देख रहे हैं अपना। मेरे बगल में जो शख्सियत खड़े हैं, आप इन्हें लोक गायक और जाने माने भोजपुरी कलाकार राकेश तिवारी जी के नाम से जानते हैं। सबसे पहले स्वागत बा राकेश जी। प्रणाम बा अपना बुढ़ चैनल देखे वाला सब श्रोता समाज के, राकेश तिवारी के प्रणाम बा। आजकल बड़ा धूम मचौले बानी भोजपुरी में, चैता लगन स्पेशल गाना एकदम लगातार चल रहा बा, का कहब? जी आप लोग के प्यार आशीर्वाद बा, जनता जनार्दन के प्यार आशीर्वाद बा। लगातार हमार वर्ल्ड वाइड भोजपुरी रिकॉर्ड से गाना लगातार बैक टू बैक आ रहा बा। ये सब आप लोग के प्यार आशीर्वाद बा। ऐसा ही प्यार आशीर्वाद आप लोग के मिलत रहे। आगे और भी अच्छा गीत वर्ल्ड वाइड रिकॉर्ड भोजपुरी के चैनल पर आपके सुने के देखे के मिली। राकेश जी, अभी जो चैता रिलीज भइल बा, 2 लाइन पब्लिक चाहिए सुने के। हाँ, अभी 3 दिन पहले हमार एगो एल्बम लॉन्च भइल फीलिंग चैत के। अरे काम खरिहानी वाला हो जाई आकाश, काम खरिहानी वाला हो जाई आकाश, गड़बड़ई बुका हो, गड़बड़ई बुका हो हमर दिने में मिजाज, गड़बड़ई बुका हो हमर दिने में मिजाज। राकेश जी, पिछली बार जब हम लोग इंटरव्यू किए थे तो आपने बताया था कि बहुत सारी फिल्मों में भी गाने हम गाने वाले हैं। कौन कौन फिल्में आ रही हैं जिनमें राकेश जी की आवाज़ सुनने को मिलेगी? अभी तक फिल्म के टाइटल गुप्त में बा और आगे आपके फिल्म में गाना सुने के मिली। अभी फ़िलहाल एल्बम में हम एक पहले अभी तो 3 साल एग्रीमेंट बा वर्ल्ड वाइड रिकॉर्ड भोजपुरी कंपनी में, तो जौन भी अपने कंपनी के बैनर तले जौन भी फिल्म आई वो में गावे के मौका मिली और जब आई तो उसका नामकरण आप लोग के सामने ज़रूर हुई। और तमाम लोकगीत बा हमारी आवाज़ में, और शिल्पी राज बहुत ही अच्छी गायिका, हमारे गांव की ही वो लड़की, और बहुत ही अच्छी गायिका। और इस समय अगर भोजपुरी दुनिया में फीमेल सिंगर में देखा जाए तो शिल्पी का नो डाउट बहुत अच्छा आवाज़, भोजपुरी माटी की आवाज़ बा। तो शिल्पी के संगे हमारे कई गीत आ रहा बा आप लोग के बीच में। राकेश जी, आजकल बड़ा गायक भी बाड़े, सब लोग बा अपन हिसाब से सबे काम करता है। राकेश जी दूसरा धारा में ना बहिले, यहाँ के साफ सुथरा भोजपुरी के बना के रखे के प्रयास रखिले हमेशा। का लागता कि साफ सुथरा भोजपुरी में मिलियन व्यूज़ तो ना पहुँचेला, लेकिन साफ सुथरा भोजपुरी ठीक बा, आखिर अलग अलग स्कीम लगा के मिलियन व्यूज जे लिया हुआ वो स्टार बा रौरा नज़र में? नहीं, ये तो रौरा यहाँ बोलने की बिलियन साफ सुथरा गीत के ना पहुँचेला हमारे गीत के मिलियन गईल बा। लिट्टी चोखा हमार 2.5 मिलियन बा। बिट्टू विद्यार्थी बहुत ही अच्छा गीतकार वो गीत के लिखले बाड़े, 2.5 मिलियन बा वर्ल्ड वाइड के चैनल पर। गोतनी के लइका लेके कबले खिलाई तनी बताई राजा जी, एल्बम के नाम तो दूसरे के लइका, जो आज राइटर नहीं खी स्वर्गीय विभाकर पांडे जी, उनका गीत लिखल बा 1 मिलियन बा। तमाम गीत हमार मिलियन में बाटे। कुछ कलाकार बाड़े जेकर गाना बहुत व्यूज ना आवेला लेकिन साफ सुथरा रहेला, ओकर कहीं ना कहीं मन टूट जाला। वो कलाकार के हिम्मत देवे खातिर का कहब? कलाकार के हिम्मत देवे खातिर ये कम कि मन ना तोड़े के चाहिए, साफ सुथरा गावे के चाहिए। अगर मान ली कि हमार साफ सुथरा गीत निकलल बा, हजारे लोग देखले बा, तो वो हजारे लोग असली हमार श्रोता है, वो असली हमार श्रोता है। लेकिन आज ले हम शुरू से हम अपने परिवार के, अपना गाँव समाज के पूरा सब कुछ देखते हुए हम गावत तनी। और आज ले हम कोनो अश्लील गीत नहीं गौले ना गाइब। हम अच्छा गाइब, हम ऐसा गीत गाइब कि हमार बहन, हमार माई, हमार भौजाई, हमार भाई सब सुन सके, हमार गांव समाज सुन सके। काहे कि हम ऐसा गीत गाए कि 4 आदमी के गाड़ी सुनी। मतलब ऐसा भोजपुरी चाहते नहीं जौना के सर्व समाज में कहीं भी बजावला सुनल जा सके। बिल्कुल, आज भी श्रोता बाणे। अगर हम ना श्रोता रहते तो हमारे 1 मिलियन कैसे जाए, 2.5 मिलियन कैसे जाए? सुनने वाला आज भी बाणे श्रोता। ऐसा बात नहीं किया कि सब अच्छा गीत के भी तमाम शिल्पी गौले होके, चाहे और भी तमाम लोग अच्छा गीत गौले वाले लोग, तमाम श्रोता बाणे। चलिए, जे भी लोग रुआ के देख सुन रहा बा, और चैता भी सुन ले बा, देख ले बा, सबके बड़ा पसंद आइल बा। ऐसे ही खूब बढ़िया एल्बम ले आवत रही। रुआ के ढेर सारा शुभकामना। राकेश जी, एगो आखिरी सवाल पब्लिक के। राकेश तिवारी जी एगो गायक हो सकता है, एगो श्रोता भी बाड़े, एगो दर्शक भी बाड़े। राकेश तिवारी के आपन पसंदीदा के गायक है? देखिए, पसंदीदा तो सब हमार बा, लेकिन शुरू से हम भोजपुरी सम्राट भरत शर्मा जी, गोपाल राय जी, मदन राय जी,
ये लोगन के हम सुनत चलिए नहीं, और यही लोगन के पद चिन्ह पर यही लोगन के साफ सुथरा गीत हम सुनत चलिए नहीं। आज हमनी के बीच में नहीं खी स्वर्गीय रविंद्र कुमार राजू जी, तमाम हिट गाना दिले बानी। आदरणीय विष्णु ओझा जी, उनका तमाम गीत बात, तो ये लोगन के शुरुए से हम फॉलो करत चले नहीं। अब नया जनरेशन में तो बहुत ऐसा कलाकार बने, तो हम चाहिए कि हम अपन खुद का गाई, हमार खुद का आवाज़ रहे, हमार खुद का कंपोजिशन रहे। लेकिन जे भी गावत जे अच्छा गीत गावे लगो हमार फैन फॉलोअर बा, ओके हम पसंद करे नहीं। लेकिन अगर सही में अगर केहू के गाना कबो कदार अगर सबसे ज़्यादा सुने के अगर मन करेला, तो जिनकी पद चिन्ह पर हम चल के आज यहाँ तक पहुँचल बानी, आदरणीय गोपाल राय जी, भरत शर्मा जी, विष्णु ओझा जी, स्वर्गीय रविंद्र कुमार राजू जी, और नया जनरेशन में अगर आवाज़ जेकर तो हम का पूरा ये इंडस्ट्री फैन बा, आदरणीय पवन सिंह जी। मतलब नया में पवन सिंह जी और नया गायकी के मामले में तो भाई माँ सरस्वती साक्षात उनके गले में है। बाकी पर्सनल उनका लाइफ का बा उसे नहीं, गायकी के हम दीवाना है। मतलब कलाकारी में पवन सिंह जी के मानेला, हम गायकी के दीवाना है उनके। चलिए, सबके आपन आपन पसंद बाटे। यहाँ के गायकी में, कलाकारी में गोपाल राय जी, मदन राय जी, भरत शर्मा जी के बाद अगर केकरो के प्यार करी ले तो पवन सिंह जी बाड़े। चलिए, पवन सिंह के तो पूरा दुनिया ही प्यार करेला, बाकी कलाकार भी अपने अपने जगह सभे अच्छा बा, सभे बढ़िया करता। यहाँ के रनिया राकेश तिवारी जी, अगला वीडियो में मिलवाए केहू और से, तब तक खातिर राकेश तिवारी जी के ढेर सारा प्यार देते रही। नमस्कार, धन्यवाद।